तो फाइनली संगवारी हो, मैं तो पहुंच चुका हूँ। ये दे देखो, अब ये दे रितु ला देखो, अभी मोर पीछू पीछू है, जाना है घर। हाँ संगवारी हो, देखो, ये करे खुश है आज। और अभी आते आत की पोए हमला, अब अभी मढ़े भी उतार दे हम। ये दे नहा धो के तैयार हो गया। ये दे, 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 दे। आ, आ। तो संगवारी हो, सब झन ला नमस्कार अउ जय जोहार। तो मोर YouTube channel CG blog MKR channel में आप मन ला स्वागत है संगवारी हो। तो आज हम चलथन चटकपुर, जो कि कापू ले ओ पार है। अउ मैं आज जात हूँ रितु हरे ला लेहे नोनी मन ला। तो वीडियो में बने रहो संगवारी हो अउ देखत रहो। अगर वीडियो पसंद आही त लाइक अउ शेयर जरूर करिहो संगवारी हो। तो चलो हम चलथन कापू, कापू नहीं, चटकपुर। अउ कापू ले हमला खरीदना है रिसीवर, तो हम चलथन, चलो। तो फाइनली संगवारी हो, मैं तो पहुंच चुका हूँ। ये दे देखो, अब ये दे रितु ला देखो, अभी मोर पीछू पीछू है। आत की ये दे, किसे घर जाना है कि? जाना है घर। हाँ संगवारी हो, देखो, ये करे खुश है आज। अउ अभी आते आत की पोए हमला, अब अभी मढ़े दे उतार दे हम। ये दे नहा धो के तैयार हो गया। ये दे, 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 दे। आ, आ। देखते दे, देखते। संगवारी हो, देखो, ये किसे करत है अभी। अउ अभी हमला थोड़ा सा घूम फिर लेना है, फिर जाना है घर। अवे दे, देखो, एमन ला अभी कपड़ा लान देत कि पींद है, देख सकत हो ये दे। किसे टुनू? अब एती के सीन ला देखो संगवारी हो, दे घर के पूरा कपड़ा कपड़ा। अब ये है झिरगा भांचा बिदुर मनवा ठुनू। कुर्ता किसे लागिस? अच्छा लागिस? मस्त ने? आय? जटक रहिस? काट निकालो। चक्कू मा। अउ नींद लागत है कि तोला आज है? आंसू दे। चल तो नोनी, हेलो कर दे, हेलो कर। संगवारी हो, एला रितु रितु कथन, लेकिन एकर नाम है रितिका। रितिका। नहीं नोनी? तो ना रितिका है, नहीं? नहीं। अब ये देखो, अभी झटकत है किसे। अउ कुछ टाइम रुकबो, फिर निकलबो। अभी संगवारी हो, थोड़ा सा वीडियो ला तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहो। तो अभी कुछ टाइम रुकथन संगवारी हो, देखथन। तो चलो अभी बंद कर रथन। संगवारी हो, पहुँचे के बाद 5 मिनट बाद ये हमला खाना मिल गइस। अउ ये दिया है एमा दूध, देखो। अउ ये दिए लइका के पेच पेचा, वही कैसे करत है, दिन भर के के करते रहते ले। दही तो नहीं खा। ए दे ले, दही नहीं खा। आई झुनका साग ले खाए ले भूलिए। ले, ए दे ले। अउ खे दे। हाँ, बाकी खे दे। हाँ। हाँ। ले। हाँ, तो हम कहते हैं। तो संगवारी हो, मैं थोड़ा सा खाना वाना खा लेता हूँ, तहाँ फिर खेतंग घूमे जाना है थोड़ा सा। चलो खेतंग मिलथन। तो संगवारी हो, खाना खाए के बाद तुरंत मोला खेत निकालेन संगवारी हो, खेत तरफ। ये तो देखो, रापा अउ टांगा ला धर के रेंगत हूँ अभी मैं। तो खेत तो पहुँचने वाला हूँ संगवारी हो, थोड़ा सा बचिस है। अउ ये देखने पहुँचने ही वाला हूँ। अउ खाना खा ला ते टाइम के वीडियो तो संगवारी हो थोड़ा सा अंधार अंधार दिखे लगिस, काबर कि लाइट वाइट तो जलत नहीं रहिस। अब अंधार में बैठ के खात रहे, तेकर चलते नहीं दिख पाइस। अब एती ले तो पानी उनी जात है, लेकिन हमर वाला खेत में पहुँचत है कि नहीं, तेला देखना पड़ही संगवारी हो। यानी कि हमर ना होय तो बात कारण कहना पड़त है संगवारी हो, हमर खेत तो न होय, लेकिन मैं बोल देता हूँ हमर। तो मैं आता हूँ त हमरे के समझो। अउ एती तो अभी डगर उगर चेंज हो गे हे, रास्ता उस्ता। ये दे, देखो ऊंच ऊंच हो गे हे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो अउ देखत रहो। संगवारी हो, मैं थोड़ा सा माटी उटी कोड़हूँ, तेकर वीडियो ला नहीं बने पाऊँ, काबर कि अकेला हूँ एक ही झन, तो वीडियो शूट करे ले नहीं बने संगवारी हो, तेकर चलते मैं काम उम ला कर डारे हूँ। अउ अभी तो पहुँची गे हूँ, तो वीडियो में बने रहो, मैं धान उन ला देखाहूँ। अउ एठन के धान कइसे हे तेला देखबो। तो चलो खेत ठन चलथन। तो फाइनली संगवारी हो, मैं तो पहुँच जाए एदे खेत। अउ धान तो हरा भरा दिखत हे, अब धान हे कि बंद हे ते तो पता नहीं चलत हे। अउ छोटे छोटे रहिस ते टाइम तो धान अच्छा नहीं दिखे लगिस, अउ अभी कइसे होही तेला देखबो। अउ एक ठन के खेत के नहीं दिखे लगिस अच्छा, अउ थोड़ा समय, हाँ, जहाँ तक ठीक है संगवारी हो, धान लेकिन बंद बंद टाइप के दिखत हे। ये दे, देखो, अउ वो भी दिखे लगिस संगवारी हो, पूरा चातर चातर दिखे लगिस, लेकिन अभी तो मस्त दिखत हे धान टाइप के, लेकिन पहले तो बंदे बंद दिखे लगिस। तो फाइनली मैं तो अभी पहुँच चुका हूँ। अउ रुन्हा रुन्हा रहिस, लेकिन यहाँ तो कछु दिखत नहीं हे दे रास्ता में रुंधे के लायक, तो मतलब घर ले लाना पड़तिस। अउ थोड़ा सा जल्दी जल्दी में हूँ, तो थोड़ा सा नी लाने रवाई। अउ ये दे रे दादा रे, गड़े जात हूँ संगवारी हो, पूरा एकदम दलदल दलदल हे डगर हर। ये दे देखो, अभी दे मैं पहुँच जिया हूँ दे। ये दे नीचे के व्यू ला देखो, दू ठन कतेक ज्यादा बंद, पूरा घास घास दिखत हे। अउ यहाँ तो धाने धान दिखत हे मस्त। तो संगवारी हो, मोर करा तो कछु जुगाड़ नहीं है, तो कोड़हूँ खपटहूँ, तेकर वीडियो ला तो नहीं देख पाऊँ। तो चलो थोड़ा सा काम बूता कर लेथों। तो संगवारी हो, अभी एक ठन के खेत ला देख ले, ओ ठन के तो काम खतम। अउ एती पहुँच जान अभी नीचे तरफ। अउ ओ ठन ला तो कोड़े खपटे के नहीं लागिस, काले कि पहले चे के मैं बांध राख रहे, ओ घनी जेहन ए छीना ला, ए खेत ला धान जगा लान रोपा, ते टाइम बांध रहे, ते बांधल रहे हे संगवारी हो, कुछ नहीं होए, तो मोला बांधे के नहीं लागिस। तो ये खेत ला तो मैं अभी देखथों बांधल उंधल होही का, अउ इहाँ ला तो बांधल हे संगवारी हो। तो आज देखथन एती के खेत ला, धान किसे किसे हे तेला, अउ वीडियो में बने रहो। अउ आज मैं पूरा खेत ला देखाहूँ संगवारी हो, एमन ला। अब एती पहुँच जाने, थोड़ा सा एठन ले एती कटे के लागही, अंदर में घुसे के लागही। अभी तो मैं रास्ते च में हूँ। ये दे, अब एती ओ मउहा साइड के, मउहा के ओ पार संगवारी हो, वो वाला धान तो मउहा पेड़ के नीचे वाला तो एकदम ज़्यादा दिखत हे, ऊंच ऊंच पूरा बाढ़ गया है टाइप के दिखत हे। तो चलो थोड़ा सा नजदीक ले जाथन। अब एमा तो जाले नहीं बने, कांटा हे दे। अब एमा ले जाना पड़ही मोला। तो संगवारी हो, ऊपर के दू छीना तो मोला ओंदो बोंको लागत हे, काबर के धान अच्छा नहीं दिखत हे। ऊपर ऊपर में फूल के लाल लाल गुलाबी गुलाबी दिखत हे। देखो, ये ऊपर के घले यहू हरे। अब ये दे नीचे के तो एकदम खतरनाक टाइप के होए हे, जो कि मोला तो धान टाइप के नहीं लागत हे संगवारी हो, पूरा भुंडी बंद हे घास। ये दे देखो, अब वो है चार जगह ऊंच ऊंच बाढ़ हे, वो भी खातू रहे तेकर चलते। अउ एभेरे डार गिर रही संगवारी हो, तेकर चलते नी बुए रहेन। अउ तुमन सोचत हो संगवारी हो, ओकर ससुरार के खेत मन ला देखत हे कहिके, लेकिन मैं एकर बर देखत हूँ, काबर के ओमन घर कोई नहीं है करैया। मोर ससुर है, लेकिन थोड़ा सा बीमारिया है, तो वो नहीं आ सके ज़्यादा। तेकर चलते मैं आत हूँ, तहन एती खेत मन ला घूम घूम के जात हूँ। लागथे कि मोला तो बांधे मारे के नहीं लागे, पूरा मुँह ही बंद है, लेकिन पानी के कोई अता पता नहीं है, पूरा 0 परसेंट है। अब एठन ले देखो दे धान ला, और नीचे तक है देखो, वो फूल दिखत होही सफेद सफेद। देखो संगवारी हो, फूल दिखत होही एकदम सफेद सफेद, बस वही ठन लिए। तो चलो, ए ठन के तो हो गइस संगवारी हो, अब ओ ठन के चलथन रोड किनारे के ला। अभी ए ठन तो बंधाई मराई हो गइस, होए नहीं हे अभी, बाँचे हे, लेकिन देखथन एती घूम घूम के, लेकिन बांधल मारल तो हे रेडी पहले ले, अब फूट नहीं हे, अब पानी आही त नहीं फूटे। ये दे, एहू ठन ला बांधल हे दे। तो चलो संगवारी हो, हम मिलथन ओ ठन के खेत म, रोड किनारे म, अभी उहें चलथन डायरेक्ट। तो संगवारी हो, अभी तो मैं पहुँच चुका हूँ ये दे सड़क धरी वाला खेत, जो कि अभी ये दे होते आए दे धान। और देखो एती ला एक बार देख लेव, ये दे कतेक सुघर दिखत हे। और संगवारी हो, ये दे एती आज पानी आने वाला है, और वो साइड ला गिरत है, वो दे देख सकत हो। और एती ला देखो, ये दे। तो संगवारी हो, ये धान मन म का के कमी दिखत हे, तेला कमेंट म बताओ, अउ कतेक सुघर दिखत हे, तेहू ला बताओ। लागथे कि संगवारी हो, मोला एको ठन यहाँ बांधे छांदे के नी लागे कस लागत हे, काबर कि ओघन बांध रहे ते फूट नहीं हे, जेकस के तेकस हे। अउ मोला एक ठन काम करना रहिस, लेकिन वो काम तो बनिस नहीं अभी, क्योंकि मोला ये आसपास भर ला रूंधना रहिस, रोड किनारे ला। तो रोवई के कंट्रोल ये हे संगवारी हो, मोला खोजना पड़ही, अंते अंते ले जुगाड़ करना पड़ही। ये दे, ये भी रहे है, ये दे, बस अतनेच हे, अतनेच म तो होए नहीं, तेकर चलते अभी मैं रूंधत नहीं हूँ। तो चलो अभी नीचे के व्यू ला देखथन संगवारी हो, नीचे ती के धान ला। अब ये रास्ता में तो नहीं जान, एती ले नहीं जान, तो हम इहेंच ले निकल जाबो सीधा वो नीचे, और नीचे ती के ला देखबो किसे है। तो चलो अभी उहें चलथन नीचे, ओ दोती आमती। तो संगवारी हो, मैं तो अभी पहुँचत हूँ, एदे रोड में चलत हूँ। अउ अगर ए पानी तो संगवारी हो एहू ती ला देतिस त बहुत अच्छा होतिस, काबर कि इहाँ मन म पानी नहीं है, पानी के पूरा कंट्रोल है सब तरी। अउ लागत है कि हमर ती ला गिरत है टाइप के तो दिखत है, लेकिन गिरत है कि नहीं संगवारी हो, तेकर कोई पता नहीं है। अउ गिरत होही त एक आप साइड ला तो जरूर गिरत होही संगवारी हो, काबर कि एक आसपास आवाज़ करत है, सर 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 बाजत है। अउ इहाँ के धान तो एकदम जोरदार दिखत है संगवारी हो। ये दे देखो संगवारी हो, इहाँ के धान तो एकदम गजब टाइप के है, मस्त। वो भी जगाल न होय, बूना ले बुइन हन, तेमा घले बहुत अच्छा दिखत है। तो संगवारी हो, मोला तो इहाँ ला ज़्यादा बांधे के लायक रहतिस। अउ देखो, ये तो सबले नीचे के खेत है, तो इहाँ ला तो बांधल मारल है रेडी। ये दे देखो, पूरा अजरजम बांधल है। अउ इहाँ के धान तो पूरा घासे घास दिखत है। ये दे देखो, जतेक पंडरी पंडरी दिखत है वो, ते सब घास है। अउ मोला थोड़ा सा एठन ला रुइंद राखना पड़ही। तो संगवारी हो, मैं अभी एठन ला रुइंद रुंधी के सीधा मिलथों घर में। तो संगवारी हो, मोर तो एक ठन ले लास्ट रहिस, तो मैं अभी तो काम ला खत्म कर डारें। तो अभी हम घर निकलबो संगवारी हो, तो चलो हम घर चलथन अउ घर के वीडियो देखबो। तो संगवारी हो, फाइनली मैं अभी खेत ले घूम घूम के घर पहुँच जाऊँ, लेकिन ये देती घर जाए के तैयारी में रोटी उटी बनात हैं। ये देती देखो, ये दे दिखत होही तो देखो, काबर कि लाइट के समस्या संगवारी हो, तेकर चलते भखा अंधार अंधार दिखत है, धुंधला धुंधला। तो मोबाइल घल छोटे है तो धुंधला तो दिखबेच करही। अब इत्ती ले देखो दे बैठ के, ये दे बनात हैं अभी। अब ये हर आय, ये एकर भौजी ये संगवारी हो, ये देकर देखो, ये दे डब डुब डब डुब करत है। अउ ओती है छितकी मा। उधा। ये देते कहाँ नहीं कहाँ ले आया है। दियो जान के गोड़ काला हो जाए। संगवारी हो, थोड़ा सा मिस्टेक हो जरिस, लाखरी ला लाद दे रहे त आगी अंगरा छीटे के पेर रहिस। बाल छूटे तेरा थे। तो ला तो दे रहे। ये जैता है, खलम। तो संगवारी हो, एमने रोटी बनात बनात जेर मेर मारत हैं। तो चलो अभी हम चलथन घर, हमर घर, अउ घर में मिलथन संगवारी हो। तो इहाँ के वीडियो इहें तक रहे, अउ उहाँ के वीडियो उहें तक रही। तो चलो चलथन अभी घर। तो संगवारी हो, फाइनली मैं अभी घर पहुँच गया हूँ। तो हम का पुमा रिसीवर मन खरीदेन, लेकिन ओ बेर के वीडियो ला शूट नहीं कर पाए संगवारी हो। तो मैं अभी लाए हूँ, तेला देखाहूँ। चलो, एती जोड़ी जोड़ा करत हैं, अनबॉक्सिंग में केर कुरीन के रेडी है और जोड़ जुड़ी के रेडी है। और देखो, खटिया उटिया छेंकत है थोड़ा सा। तो चलो, मैं नजदीक ले देखत हूँ संगवारी हो। अब एती गोदरी सिलाई चलत है एकर। अब एकर देखो, अब ये दे संगवारी हो, इसने रिसीवर ला ले हूँ। ये दे संगवारी हो, वो रिसीवर के रेट हर परिस हमला 800। अउ एक ठन ले LMB, ओकर परिस 100 रुपया। तो वो वाला ला, थोड़ा सा लोकल वाला ला ले हूँ, सस्ता वाला ला। चालू उलू तो करके देख हन तो बढ़िया है, और सेटिंग वोटिंग करके देखना पड़ी थोड़ा सा। तो आज के वीडियो यहीं तक रहे संगवारी हो। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहो। तो चलो मिलथन अगले वीडियो में, अभी के लिए टाटा अउ बाय बाय, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।